दीदी, का होगे मधु, अब्बड़ खुश लगत हस? तोर असन बड़े बहिनी जो संग में हे, त खुश कइसे नइ रहूं दीदी? बस ना मधु, अब जादा मुड़ी मत चढ़ा मोला, अउ अपन खुशी के वजह बता। बस मैं ये सोच के खुश होत रहेंव दीदी कि आजकल तो इंसान मन ह अपन परिवार से दूर रहना पसंद करथे, अउ मोर कन देख ना दीदी, अतेक सुग्घर भरे पूरे परिवार मिले हे मोला। मोर बड़े बहिनी कस ते मिले हस, बस यही सोच के खुश हो गे रहेंव दीदी। हाँ मधु, परिवार में सब अलग-अलग मानसिकता के होथे। जे बहू ह सबके मानसिकता ल समझ जथे, तेकर बर जीवन सरल हो जथे, अउ जे ह नइ समझ सके, तेकर जीवन उलझ जथे, सब ल समझात समझात। दीदी, ते कभू ए सोचे हस कि हमर दोनों के रिश्ता में अइसे का खास बात हे, जो हमन अतेक अच्छा रथन? हाँ मधु, काबर कि हमन अपन जीवन में एक दूसरा ल उही जगह दे हन, जो हमर बहिनी अउ संगवारी के हरे, अउ हमन एक दूसरा के बात ला हमेशा ध्यान से सुने हन, अउ ओमे अपन अपन विचार रख के सही निष्कर्ष निकाले हन। हाँ दीदी।